नमस्कार प्रणाम। तो देखिए गीता मिश्रा लवली पांडे लोकगीत चैनल में रउआ लोग के स्वागत बा। तो देखिए बहुत सुंदर बहुत प्यारा एगो खिचड़ी पन के गीत लेके आइल बन जा। हमनी के चना के खेत में साग खाए आइल बनी जा और देखिए सरसों के आड़ पर बैठल बनी जा। एगो बहुत सुंदर वीडियो रउआ लोग के बना के दिखाए जा रहा बन जा। बहुत सुंदर गीत बा। तो हमरा गीत के सुन के हमरा चैनल के लाइक सब्सक्राइब शेयर जरूर करम, कमेंट बॉक्स में जरूर बताई हमार गीत रउआ लोग के कैसा लागल है। चनवा के यारी यारी मारे सी कारी गोरिया एने आवो, चनवा के यारी मारे सी कारी गोरिया हेने आवो, चनवा में बांधल बा मचान गोरिया हेने आवो, चनवा में बांधल बा मचान गोरिया हेने आवो, चनवा के साग खोइहो तुरी हो मचान गोरिया हेने आवो, चनवा के साग खोइहो तुरी हो मचान गोरिया हेने आवो, चनवा में बांधल बा मचान गोरिया हेने आवो, चनवा में बांधल बा मचान गोरिया हेने। सरसों के यारी यारी मारे सी कारी गोरिया हेने आवो, सरसों में बांधल बा मचान गोरिया हेने आवो, सरसों में बांधल बा मचान गोरिया हेने। सरसों के तेल खोइहो तुरी हो मचान गोरिया हेने आवो, सरसों के तेल खोइहो तुरी हो मचान गोरिया हेने आवो, सरसों में बांधल बा मचान गोरिया हेने आवो, सरसों में गाड़ल बा मचान गोरिया हेने। यारी के यारी यारी मारे सी कारी गोरिया हेने आवो, मारे सी कारी गोरिया हेने आवो, रहरी में गाड़ल बा मचान गोरिया हेने आवो, रहरी में गाड़ल बा मचान गोरिया हेने। रहर के दाल खोइहो तुरी हो मचान गोरिया हेने आवो, रहो मचान गोरिया हेने आवो, रहरी में गाड़ल बा मचान गोरिया हेने आवो, रहरी में गाड़ल बा मचान गोरिया हेने आवो। अच्छा लगी तो हमारा गीत के लाइक सब्सक्राइब शेयर जरूर करम।